Bismillahirrahmanirrahim. To start with the greatest name of Allah Almighty, who is very Rahman and Rahim. Dear viewers, today I am available at Shabana Nawaz official channel, and today we are going to start our very first class of English subject, and in which we will discuss about the parts of speech. प्यारा व्यूवर्स, असांखे नंढपण खां वेठी पार्ट्स ऑफ स्पीच जे बारे में अवेयरनेस ॾिनी वई आहे. असांखे नंढपण खां वठी वी हैव बीन टॉट बाय अवर टीचर्स, बाय अवर डिफरेंट ट्यूटर्स दैट लेट्स फर्स्ट स्टार्ट विथ पार्ट्स ऑफ स्पीच. छाकाणि त पार्ट्स ऑफ स्पीच ई आहिनि जिन ते सॼी अंग्रेज़ी ग्रामर जी बुनियादु आहे. पार्ट्स ऑफ स्पीच असांखे क्लास 1 खां पढ़ाया विया, सेखारिया विया, यादि कराया विया. बट असां वटि पार्ट्स ऑफ स्पीच जो जेको असुलु कॉन्सेप्ट आहे उनजो हुजणु तमामु ज़रूरी आहे. छाकाणि त अगरि असां वर्ड खे टोड़ियूं पार्ट्स ऑफ स्पीच, पार्ट चइबो आहे कंहिं बि हिसे खे, स्पीच चइबो आहे ॻाल्हि ॿोल या बातचीत. त असां ईअं चई सघूं था त असांजो जेको बि ॻाल्हाइणु आहे उहे उन्हनि जे हिसनि खे या उन्हनि जी पढ़ण खे असां डिस्कस कंदासीं. अमूमन असां जेका बि ॻाल्हि ॿोल कंदा आहियूं त उहा इन्हनि हिसनि ते ई मुश्तमिल हूंदी आहे. बट स्पेसिफिकली टॉकिंग अबाउट इंग्लिश लैंग्वेज, वी हैव commonly listed 8 parts of speech, which are noun, number 1, pronoun, number 2, number 3 is adjectives, number 4 adverbs, number 5 verb, then we have conjunctions, after that we have prepositions, and in the end we have interjections. So in our today's class, प्यारा ॿारो, अॼु असां सिखंदासीं असांजो पहिरियों पार्ट ऑफ स्पीच जेको आहे नाउन. असांखे हिकु शइ जो कॉन्सेप्ट आहे त असांजी काइनात में जेका शइ बि वजूद में अचे थी, उनजे वजूद जे अचण सां ई जेको पहिरियों अमल थिए थो उहो उनखे नाले ॾियण जो अमल थो थिए. असां वटि जेकॾहिं कोई ॿार बि पैदा थो थिए त उन वटि जेको पहिरियों हुनजे लाइ जेका असां लाहे अमल ज़रूरी सम्झूं था त उनखे नालो ॾियूं. जेकॾहिं असां वटि का बि नई शइ इन्वेंट थी थिए, ज़ाहिर थी थिए, नज़र थी अचे, त असां वटि उनजे लाइ बि ज़रूरी आहे त असांखे हुनजो नालो हुजणु खपे. असां वटि जेकॾहिं काई जॻह आहे त उनजो बि असां वटि नालो मौजूदु आहे. सो इन अवर world we have name for everything, or the process of naming every word is called noun. Noun basically लातीनी ज़बान जो लफ़्ज़ आहे जेको नॉमस मां निकितल आहे, NOMES, जंहिंजो मक़सदु आहे नेम. ऐं सिंधी में हिन खे चयो वेंदो आहे इसम, जेको अरेबिक ज़बान जे लफ़्ज़ मां वरितल आहे जंहिंजो मक़सदु आहे नालो. So this is very simplest part of speech, in which we are told that this word tell us about naming things. Means it is just about the process of naming the things. पोइ उहे नाला छा जा थी सघनि था? उहे नाला थी सघनि था पर्सन, माण्हुनि जा, अ प्लेस, जाइनि जा, अ थिंग, कंहिं बि शइ जा, और एन आइडिया. असां वटि जेकॾहिं सोचियो वञिजे त असां वटि माण्हू आहिनि त हर माण्हू जो असां वटि नालो मौजूदु आहे. फॉर एग्ज़ाम्पल, इफ आई से वॉट इज़ योर नेम, यू आर गोइंग टू आंसर मी विथ इट योर नेम. वाई? बिकॉज यू हैव गॉट इट. असां वटि जेकॾहिं प्लेस आहे उन्हनि जा बि नाला मौजूदु आहिनि. मां तव्हांखे पर्सन्स जा एग्ज़ाम्पल ॾींदी हलां. ॾाढा कॉमन एग्ज़ाम्पल आहिनि, सायरा, महताब. असां वटि जेतिरा बि नाला मौजूदु आहिनि उहे सभु पर्सन्स में अची था वञनि. देन असांखे जॻहियूं आहिनि.
जॻहियूं असां वटि हर क़िस्म जो आहिनि. असां वटि स्कूल्स आहिनि, असां वटि मॉस्क आहे, असां वटि रेलवे स्टेशन आहे, पुलिस स्टेशन आहे, ऐं असां वटि जेके शयूं आहिनि, फॉर एग्ज़ाम्पल शयूं लाइक वॉट, लाइक we have table, we have chair, we have dining table, we have dispenser, we have sofa, we have bed, like we have everything, and we have got the name of everything. Okay, then we have ideas, like we have the idea of what how can you say ईमानदारी, बहादुरी, डरपोक हुजे को माण्हू त उन जे लाइ असां कहिड़ो वर्ड इस्तेमालु कंदासीं. सो दिस इज़ हाउ वी हैव द नेम फॉर एवरीथिंग, whether it is person, whether it is place, whether it is a thing, whether it is an idea. Okay, we have some common nouns, we have some proper noun, but I am going to discuss these both type of noun in my next slide, where we have entire list of all the types of noun. So प्यारा students, असांखे ख़बर पई त noun छा आहे. noun शयुनि खे, जॻहनि खे, माण्हुनि खे नाले ॾियण वारो पार्ट आहे. त असां जेकॾहिं सिंपल डेफिनेशन पढ़ूं noun जी, what is the definition of noun? Noun is a word that names a person, a place, a thing, or an idea. Or even in simplest word, even if you belong to grade 1 or 2, जेकॾहिं तव्हां क्लास पहिरें ॿिए जा शागिर्द आहियो त तव्हां हिकिड़ी सिंपलेस्ट डेफिनेशन बि लिखी सघो था. Noun means naming words. Now let's talk about noun in detail. So here in this slide we are going to discuss about the types of noun in English grammar. Here you can see a very attractive list of the types of the noun. We have number 1 common noun, then there we have proper noun, abstract noun, concrete noun, then we have countable, uncountable, compound noun, collective noun, singular noun, then we have plural noun. मां हिते क्लियर कंदी हलां त ही जेके नाउन जी जेका अप्रोच आहे इहा हिकिड़ी जर्नल अप्रोच आहे, इहा कंहिं ग्रेड लेवल जे ते न आहे. हिन शइ जे लाइ असांखे कॉन्सेप्ट क्लियर करणु तमामु ज़रूरी आहे. जीअं जीअं तव्हांजी लेवल अप थींदी वेंदी, जीअं जीअं तव्हां वॾनि वॾनि क्लासनि में अची वेंदा, पर तव्हांखे स्टिल if you will need to have command in your language, then it is necessary to have command in your grammar. And जेकॾहिं तव्हांखे बिस्मिल्लाह ही न ईंदी, definitely you are not going to perform your thing successfully. So अचूं था असां पहिरियां पंहिंजे पहिरें क़िस्म ते त कॉमन नाउन छा आहे. कॉमन नाउन, कॉमन छा खे चइबो आहे? कंहिं बि आम शइ खे, उहा शइ जेका आम हुजे, जेका ख़ासि न हुजे, ख़ासि जो ज़िद आहे कॉमन. नॉन स्पेसिफिक प्लेसिस, थिंग और आइडियाज़. असांखे ख़बर आहे त नाउन छा आहे, नालो आहे छाजो, पीपल, प्लेसिस, थिंग और आइडियाज़. पर जेकॾहिं उहे आइडियाज़ अनस्पेसिफाइड ऐं नॉन स्पेसिफिक आहिनि, उहे माण्हू अनस्पेसिफिक आहिनि, उहे सुञातल न आहिनि. असां चई छॾियूं बाबा क्लास में सायरा उथे, फॉर एग्ज़ाम्पल क्लास में असांखे 3 सायरा आहिनि, त कहिड़ी ख़बर पवंदी त असां कहिड़ी सायरा जे बारे में ॻाल्हाए रहिया आहियूं, अनटिल एंड अनलेस असां हुनजी कास्ट मैंशन करे छॾियूं, या असां हुनजी काई बि शख़्सियत जी जेको आहे सो ख़ूबी ॿुधाए छॾियूं. असां ईअं चई सघूं था बाबा सायरा जतोई, then she will be proper. या असां चई सघूं था फॉर एग्ज़ाम्पल क्लास में 2 सायरा जतोई आहिनि, त असां छा चई सघूं था, लाइक क्लास 4 जी जेका सायरा जतोई आहे, बट डॉटर ऑफ, लाइक उहो हुनजो डिफरेंट थी वेंदो. सो टू मेक थिंग्स मोर अनकॉमन, असांखे डिटेल्स ताईं वञी करे हुनखे असां वधीक अनकॉमन थी करे ॾिसी सघूं था. ओके, सो इन जा एग्ज़ाम्पल्स ते अची वञूं त कॉमन नाउन जा जेके असांखे एग्ज़ाम्पल्स मिलनि था, लाइक वी हैव टेबल, वी हैव बुक. बुक त आहे, टेबल त आहे, पर कहिड़ी टेबल आहे? नॉट नोन, कॉमन. Why? This is the why this type of noun is called as common noun. Then
like if we have book, we don't know whether it is book of English, we don't know whether it is book of zoology, we don't know whether it is book of biology or what. Then we have window, we don't know which window or kede room ji window. So we have so many persons, so many places. असां चई छॾियूं school, which is school. If now I want to make it uncommon, then I must have to give it a name. Then proper noun. My students, please keep it in your mind that common noun and proper noun जेके आहिनि से हिक ॿिए जे वाइस वर्सा आहिनि. Common noun आम शयूं, proper noun ख़ासि शयूं. Common noun आम माण्हू, proper noun ख़ासि माण्हू. Common noun आम जॻहियूं, proper noun ख़ासि जॻहियूं. So specific people, specific things, specific ideas are specific places. Here we are told non-specific people or things or ideas. Then in proper noun we are being told specific things, people, places. Like how specific? असां चई छॾियूं common noun में girl. Which girl? Anna, Saira. Now we are making it proper. Ocean, common थियो. But if I say Pacific Ocean, proper noun थियो. Okay. Dear students, this is how we learned about the kinds of noun. We will discuss them in our next class. Stay tuned with Shabana Nawaz Official. Stay safe, stay blessed, and please keep liking it and sharing it. Thank you so much.